तुस आखदे ओ राहुल गांधी है केह् ऐ? कक्ख बी निं ऐ। फिर कैमरे लेई लेइयै चोरी ओह्दी जसूसी कैह्ली करा दे, पिच्छे पिच्छे कैह्ली फिरा दे होंदे? जसूसी करा दे, तुसें दिक्खेआ? नेपाल च पब च पड़कोया। ब्याह कोई निं गेदा। जवाब में देना। इक मिनट। तुं'दे देश दा प्रधानमंत्री बी उस जनानी कन्नै फोटो खचा दा। एह् गलत। जगदीश, कुलदीप, आम आदमी पार्टी दा दस्सो कदूं तिरंगा यात्रा कड्ढी? कांग्रेस ने कड्ढी तिरंगा यात्रा कड्ढी? बाकी तुस दिक्खो, तुस पॉलिटिकल एक्टिविस्ट ओ, तुस पॉलिटिशियन बनने दी कोशिश मत करो। पॉलिटिशियन निं बना दा, में ते सच्च सना दा। इक सैकंड, इक सैकंड। पॉलिटिशियन बनने दी कोशिश ना करो। अगर तुस पॉलिटिशियन बनने दी कोशिश करदे ओ, ते तुस पार्टी, कुसै बी पार्टी च आई जाओ। बीजेपी सत्ता बिच आई दी ऐ, तुस रिकार्ड कड्ढी लैओ, फिगर्स कड्ढी लैओ। अगर साढ़े हिंदुस्तान च सब तों मते दंगे कदें होए न, ओह् अदूं होए जदूं जदूं भारती जनता पार्टी पावर बिच आई। दिक्खेआ श्रीनगर दे बिच केह् हालत होंदी ही, साढ़े लोक उत्थै तिरंगा नेईं लाई सकदे। अज्ज श्रीनगर दे बिच घर घर लोकें तिरंगे लाए दे न। जिन्ने बी डिपार्टमेंट न, हर डिपार्टमेंट दे ऑफिस दे उप्पर तिरंगा लग्गे दा ऐ। पैह्लें दिखदे चीज दी समझ नहीं आंदी। भारतीय जनता पार्टी दा मैंबर पार्लियामेंट जुगल किशोर शर्मा होर, इं'दे जम्मू कश्मीर दे अध्यक्ष रविंदर रैना होर होन, साढ़े जगदीश भ्राऽ होर अखनूर दे रौह्ने आह्ले डिस्ट्रिक्ट प्रधान होर न, पार्टी इं'दी गल्ल निं सुनै ते मेरे ख्याल इस पार्टी गी दो दियां दो सीटां झोली बिच जाने दा बजाए एह् दोनें सीटें उप्पर इं'दियां जमानतां जब्त होङन, एह् कुतै तुप्पे दे निं लब्भन। जि'यां इ'नें साढ़े कन्नै धोखा कीता, विश्वासघात कीता साढ़े लोकें ने, साढ़े अखनूर दे लोक होन जां खोड़ दे लोक हे जां मैरा मांदरा, कठाड़, चौकी चौरा दे लोक हे। दिक्खेआ तुस ते में तुं'दा अपना भ्राऽ प्री शिव विरागी। मेरे पिच्छै तुस जाने माने चेहरे दिक्खा दे होगे, आए दिनें सोशल मीडिया पर बरकरार रौंह्दे न। रितेश गुप्ता होर न, पॉलिटिकल एक्टिविस्ट न। रितेश जी, स्वागत करगे तुं'दा। Thank U. साढ़े बिच जिला प्रधान न जगदीश भगत होर। जगदीश जी, थुआढ़ा बी स्वागत ऐ। धन्यवाद जी। कांग्रेस थों बावक्ता सरपंच, पूर्व सरपंच न कुलदीप शर्मा होर, स्वागत ऐ जी। Thank U. और अतुल सूदन, बेबाकी कन्नै तुसीं जानदे ओ, आम आदमी पार्टी कन्नै नमें दिनें जुड़े न। सर, स्वागत। बहुत बहुत शुक्रिया शिव जी। डीलिमिटेशन, बड़े चिरै दा इक आवाज चला दी ही कि अखनूर छंब, अखनूर छंब, मैरा मांदरे, चौकी चौरे, परगवाल प्रोटेस्ट, बड़ा किश होआ, बड़ा किश होआ, बड़ा किश दिक्खने गी लब्भेआ, पुल बंद होई गे, बड़े बड़े लीडर बी अग्गें आए, मगर लास्ट बिच जेह्ड़ा आखदे टाइम टाइम फुस, केह् आखना चाहगे? देखो शिव विरागी जी, जिस तरीके कन्नै अज्ज दपैह्री जेही जेह्ड़ी डीलिमिटेशन कमीशन दी फाइनल रिपोर्ट जेह्ड़ी ओह् ओपन होई ऐ और जिस तरीके कन्नै सोशल मीडिया पर ओह् सर्कुलेट होआ दी ऐ, उसी दिक्खियै अस साफ तौर उप्पर आखी सकने आं कि जेह्ड़ी रिजेंटमेंट सानूं अज्ज कोला कुछ म्हीने पैह्लें, जि'यां तुसें दिक्खेआ होना, परगवाल उप्पर बी लगातार केईं दिन तक धरना चलेआ हा, ओह्दे बाद मैरा मांदरेआं च बी, मैरा मांदरेआं ते चौकी चौरा दे लोकें नैशनल हाईवे बी बंद कीता, ओह्दे बाद केईं दिनें तक ओह् धरने पर बी बैठे। और इक आश्वासन दे बाद, भामें ओह् खोड़ दे लोक होन, परगवाल दे होन, मैरा मांदरेआं, चौकी चौरा दे होन, इक आश्वासन दे बाद उ'नें लोकें गी ठुआलेआ गेआ हा, क्योंकि उं'दा लोकें दा एह् आखना हा कि सानूं बड़े गलत तरीके कन्नै जेह्ड़ा चौकी चौरा ते मैरा मांदरेआं दी खोड़ कॉन्स्टिट्यूएंसी कन्नै जोड़ी ओड़ेआ और परगवाल आह्लें अखनूर कन्नै जोड़ी ओड़ेआ। ते ओह्दा विरोध अज्ज साफ तौर उप्पर दिक्खने गी मिला, क्योंकि फाइनल रिपोर्ट बिच जो आश्वासन दित्ता हा और अज्ज जेह्ड़ी फाइनल रिपोर्ट आई ऐ, बिल्कुल अलग ऐ। जि'यां पैह्लें ही उ'ऐ नेही रिपोर्ट आई ऐ, मैरा मांदरेआं चौकी चौरा अज्ज बी खोड़ कन्नै, लगभग खोड़ दा कोना ते मैरा मांदरेआं दा कोना अगर दिक्खना होऐ डिस्टेंस वाइज ते 100 किलोमीटर ऐ। उं'दे लोकें दी मांग बिल्कुल जायज ही और में समझना कि उं'दे कन्नै कुतै ना कुतै धक्केशाही होई ऐ, जोर जबरदस्ती होई ऐ, जेह्दा आने आह्ले दिनें च तुस दिखगे ओ, उ'ऐ नेहा रिजल्ट बी आने आह्ले चुनावें बिच मिलना, क्योंकि उं'दे लोकें दा साफ आखना ऐ कि एह् कुसै होर दे इशारे पर निं होआ, जेह्ड़ी पार्टी सत्ता बिच बैठी दी ऐ सैंटर, उं'दे आखने पर होआ, उं'दे इशारे पर होआ और एह्दा भरपूर जेह्ड़ा जवाब जेह्ड़ा ओह् भामें चौकी चौरा दे लोक होङन, भामें मैरा मांदरा दे होङन, भामें परगवाल दे होङन, उ'नें लोकें दा जवाब जरूर देना। सर, में थुआढ़े कन्नै गल्ल करगा क्योंकि इ'नें सिद्धा जेह्ड़ा टारगेट कीता ऐ बीजेपी सरकार गी, बीजेपी तो तुस लगदे ओ, किन्ना डिफाइन करदे ओ तुस डीलिमिटेशन दे इस फैसले गी? दिक्खो, जेह्ड़ा डीलिमिटेशन कमीशन हा, तुसें पता कि एह् इंडिपेंडेंट इक संस्था होंदी ऐ जेह्ड़ी, और उ'नें अपने तरीके कन्नै उ'नें सर्वे कीते और अपने तरीके कन्नै गै उ'नें एह्दी रिपोर्टिंग लेई, प्रशासनिक अधिकारी ओह्दे बिच शामल हे। हां, कि जेह्ड़ा मैरा मांदरेआं और चौकी चौरा गी जेह्ड़ा उ'नें जोड़ेआ अपना छंब दे कन्नै, ओह् उस चीज़ गी लेइयै काफी लोकें च रिजेंटमेंट है ही। और ओह्दे बकायदा असें अपनी पार्टी दी तरफों बी असें इक मेमोरेंडम दित्ता हा कि इसी जेह्ड़ा चेंज करना चाहिदा। नांऽ वास्तै बी असें दित्ता हा, नांऽ ते तकरीबन चेंज होई गेआ, पैह्लें उ'नें खोड़ रक्खे दा हा, ओह्दा उ'नें छंब करी दित्ता। बाकी मिगी लगदा निं ऐ, तकरीबन लोक जेह्ड़े न इस एरिये दे, जिं'दे कन्नै मेरी सवेरे दी जिसलै दी नोटिफिकेशन निकली दी ऐ, ठीक ऐ, कुछ कुछ लोक हैन जेह्ड़े थोह्ड़ी बहुती रिजेंटमेंट ऐ, बाकी आम जेह्ड़ी जनता, आम पब्लिक जेह्ड़ी ऐ, ओह् खुश ऐ। और ऐसा कुछ निं ऐ, जि'यां मेरे भाई अतुल जी ने बोलेआ कि आने आह्ले समें बिच एह्दा खामियाजा भारती जनता पार्टी गी भुगतना पौग, ऐसा कुछ निं ऐ। इत्थूं दे जेह्ड़े लोक न, ओह् राष्ट्रवादी लोक न और ओह् इ'नें चीजें गी ज़्यादा म्हत्तव निं दिंदे हैन, क्योंकि मसला ऐ कि असें अपने देश गी कि'यां अग्गें लेइयै जाना। इस चीज़ा गी लेइयै एह् लोक जेह्ड़े न, भारती जनता पार्टी दे सपोर्टर न और भारती जनता पार्टी दी सपोर्ट करदे न। और में जिला अध्यक्ष होने दे नाते में गारंटी दिन्ना, जदूं बी इलैक्शन आएगी, एह् दोए दियां दोए सीटां भारी मते कन्नै भारती जनता पार्टी दी झोली बिच होङन। मेरा आखना इन्ना ऐ। सर, केह् आखगे, इ'नें आखेआ कि जेह्ड़ा खोड़ दा नांऽ चेंज करी छंब करी ओड़ेआ, क्या एह् उपलब्धि ऐ जां इक किस्म दी हवा च सट्टा मारेआ कि चलो नांऽ चेंज करी ओड़ने आं, केह् पता कुछ लोक खुश होई जान? Thank U Shiv बैरागी जी। जि'यां साढ़े बड्डे भ्राऽ ने जगदीश होरें ने दस्सेआ ऐ कि दुनिया, साढ़े सैकुलर लोक न, राष्ट्रवादी लोक न। अस राष्ट्रवादी लोक आं ते तां साढ़ा बेड़ा गर्क करा दे न एह्। असेंगी मुन्नियै रक्खी दित्ता, बेड़ा गर्क करियै रक्खी दित्ता। जि'यां इ'नें अज्ज हून एह् दस्सेआ ऐ कि आने आह्ले चुनाव बिच दोए दियां दोए सीटां भाजपा दे झोली बिच जाङन। मेरा मन्नना ऐ कि एह् दोए दियां दोए सीटां झोली बिच जाने दा बजाए एह् दोनें सीटें उप्पर इंदियां जमानतां जब्त होङन, एह् कुतै तुप्पे दे निं लब्भन। जि'यां इ'नें साढ़े कन्नै धोखा कीता, विश्वासघात कीता साढ़े लोकें ने, साढ़े अखनूर दे लोक होन जां खोड़ दे लोक हे जां मैरा मांदरा, कठाड़, चौकी चौरा दे लोक हे, एह् इक शरीफ लोक न, भले मानस लोक न। इ'नें असें लोकें गी बेवकूफ बनाया, धरने प्रदर्शन बी कीते, लोक भुक्ख हड़ताल उप्पर बी साढ़े सरपंच पंच बैठे। इ'नें आश्वासन दित्ता कि तुं'दे कन्नै अनजस्टिस निं होग ऐ, जेह्ड़ा ऐ मैरा मांदरा एरिया अखनूर कन्नै लाया जाग। अज्ज जिसलै डिलिमिनेशन दी थुआढ़े सामनै रिपोर्ट आई ऐ, ओह्दे बिच उ'नें एज it गै रक्खेआ मांदरेआं गी खोड़ कन्नै, साढ़ा इक अंग कट्टियै, इ'नें मैरा मांदरेआं इक साढ़ा इक अंग हा, अटूट अंग हा, ओह् कट्टियै खोड़ कन्नै लगाई दित्ता। मिगी इक चीज दस्सो, जि'यां अतुल होरें आखेआ कि 100 किलोमीटर दा डिस्टेंस ऐ, चौकी चौरा जां कठाड़ कोलूं लेइयै पूरा डिस्टेंस नापेआ जाए, 122 किलोमीटर दा ऐ। इ'नें लोकें साढ़े कन्नै इन्ना विश्वासघात, कल गी असें कोई बी कम्म पौग, अस खोड़ जाइयै जागे उं'दे कोल कम्म लेइयै। होर अखनूर दे लोकें दा बिल्कुल इ'नें कतल करियै रक्खी दित्ता। एह् कुत्थूं दी इंसानियत ऐ? होर एह् लोक आखदे न कि भाजपा दा कसूर कोई निं। मिगी इक चीज दस्सो, डिलिमिनेशन कमीशन जेह्ड़ा मुकर्रर कीता, ओह् कु'न्नै कीता? अज्ज देश दे अंदर सत्ता जेह्ड़ी, साढ़ी सरकार जेह्ड़ी सत्ता बिच ऐ, जम्मू कश्मीर दे अंदर जेह्ड़ी सरकार साढ़ी सत्ता बिच ऐ, उ'नें लोकें दा डिलिमिनेशन कमीशन बी उं'दा हा। जि'यां उं'दे इशारे उप्पर कम्म होएआ, इ'यां गै उ'नें कीता। उ'नें इ'नें आखेआ, "भाई, तुसें एह् एरिया कट्टना, एह् रक्खना", उस तरीके दी रिपोर्ट उं'दी आई ऐ। एह्दे बिच लोकें एह्दा रिजल्ट जेह्ड़ा ऐ, आने आह्ले चुनावें बिच जरूर लोक देङन। ते साढ़े बिच रितेश जी न, रितेश जी, परगवाल आह्ले लोक बी रोआ दे न, परगवाल आह्ले बी ढां मारा दे न, आखेआ कि वैसे ते अस दूई चाल्ली निं लैगे, मगर ओह् आखेआ कि पैह्ले बी रिजर्व हे, अज्ज बी रिजर्व हे, क्योंकि हर बंदे दी ख्वाहिश होंदी कि क्या साढ़े एरिया बिच बी बंदा कोई इक इलैक्शन लड़ै, साढ़ा नेतृत्व करै, मगर ओह् आखदे कि ओह् ढट्ठे खूह् जाए जनता, अपना कम्म बनदा। परगवाल आह्लें दा रोश ते जायज़ ऐ ना, क्योंकि उ'नें अग्गें गै 26 साल, 26 साल रिजर्वेशन च भुगते। हून उ'नेंगी उम्मीद ही कि सीट ओपन होग, सानूं बी, उत्थै बी बड़े सारे नेता न, उ'नें बी इक उम्मीद ही कि सानूं बी सीट कंटैस्ट करने दा मौका मिलग। बड़े सारे नेताएं दे रमानें पर पानी फिरी गेआ ते लोकें दे रमानें पर पानी फिरी गेआ, क्योंकि लोक बी चांह्दे हे हून अस ओपन च आचै। इ'यां गै जोड़ी जेह्ड़े अपने चौकी चौरा ते मैरा मांदरें दे लोक न, उं'दे रमानें पर बी पानी फिरेआ। बेशक्क ओह् इक ओपन सीट कन्नै जा दे न, बट डिस्टेंस, में तांइयें आखदा एह् डीलिमिटेशन, में तुसेंगी बड़ी इंटरव्यू च आखेआ कि एह् डीलिमिटेशन कमीशन निं ऐ, एह् डिस्क्रिमिनेशन कमीशन ऐ। क्योंकि असें इक वायरल वीडियो दिक्खेआ हा, जेह्दे च रविंदर रैना और शक्ति परिहार उं'दे कन्नै गल्ल करा दे हे, और ओह् 7-8 म्हीने पैह्लें गै उ'नें सनाई ओड़े दे कि अस फलाना हिस्सा फलाने कन्नै कट्टियै ला दे आं ते फलाना हिस्सा फलाने कन्नै कट्टियै ला दे आं। ते जो भारती जनता पार्टी दे ऑफिस चा नक्शा बनाइयै दित्ता गेआ, delimitation commission as it is उसी पास करी ओड़ेआ। मेरी इंफॉर्मेशन च एह् आया हा कि इक भारती जनता पार्टी दे बड़े बड्डे लीडर हे, क्योंकि एह् मैरा मांदरे ते चौकी चौरे दे लोक बड़े गुस्से च हे, पंच सरपंच तगर गुस्से हे कि अस आम आदमी पार्टी ज्वाइन करन जा दे आं। ते उ'नें बड्डे लीडर ने आखेआ भारती जनता पार्टी ने, "थोह्ड़े दिन रुकी जाओ, अगर तुसेंगी इंसाफ नेईं मिलदा, अगर एज it is गै रिपोर्ट आंदी ऐ ते फिर में तुसेंगी निं रोकूं।" ते मिगी लगदा ऐ एह् जेह्ड़ा ऐ हून जेह्ड़ा क्रोध ते रोश ऐ ना लोकें दा, ओह् भारती जनता पार्टी भुगतना पौना। और जगदीश होर इक गल्ल आखदे कि में, एह् राष्ट्रवादी लोक न अखनूर दे जां जम्मू कश्मीर दे, मिगी राष्ट्रवादी दी डैफिनेशन ते सनाओ। एह् राष्ट्रवादी आखियै तुस केह्, एह् ब्लैकमेलिंग वर्ड लगदा मी कि सानूं वोट पागे ते तुस राष्ट्रवादी, सानूं वोट नेईं पागे ते तुस राष्ट्रद्रोही। तुस गलत करदे जागे ओ ते कन्नै उ'नें राष्ट्रवादी दा ठप्पा लांदे जागे ओ ते उस राष्ट्रवादी दे शब्द पर तुस उं'दे कोला वोट लैने दी कोशिश करगे ओ। मिगी लगदा निं ऐ हून एह् ब्लैकमेलिंग चलनी ऐ जी। सर, केह् आखना कि बिल्कुल साफ गल्ल ऐ ना, बिल्कुल सच्ची गल्ल ऐ। क्या जेह्ड़ा बीजेपी कन्नै जुड़े दा उ'ऐ राष्ट्रवादी होग, बाकी राष्ट्र बरोधी पार्टियां न? ऐसा कुछ नहीं है। मेरा आखने दा मतलब राष्ट्रवादी जेह्ड़ा में आखेआ, में तुसेंगी स्पष्टीकरण देई ओड़ना, क्योंकि जम्मू कश्मीर दे लोक 370 और 35 ए गी लेइयै तुसें दिक्खेआ कि जिन्नियां बी पार्टियां उप्पर ऐ ही, क्या एनसी ही, क्या कांग्रेस ही, क्या पीडीपी ही, आम आदमी पार्टी दा ते बेचारी हून आई ऐ इत्थै, ठीक ऐ ना, आम आदमी पार्टी दा ते कोई वजूद गै नहीं ऐ इत्थै जम्मू कश्मीर च। इ'नें पार्टियें जेह्ड़ा बी कम्म कीता, तुसें दिक्खेआ होना ऐ कि साढ़े साढ़े अपने जेह्ड़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़े लोक हे, उं'दे कन्नै हमेशा इ'नें भेदभाव कीता ऐ, हमेशा भेदभाव कीता। और ओह् लोक जेह्ड़े उप्पर बैठे दे न, श्रीनगर बैठे दे न, जां जेह्ड़े दूइयें पार्टियें दे लोक हे, ओह् हमेशा पाकिस्तान दे इशारे पर गै जेह्ड़ी बी कार्रवाई करदे हे, ओह् पाकिस्तान दे इशारे पर करदे हे। मगर जेह्ड़े साढ़े जम्मू कश्मीर दे लोक न, ओह्दे च असें कुसै पार्टी दे लोकें दा नांऽ निं लेआ। जेह्ड़े बी जम्मू कश्मीर दे लोक न और ओह् राष्ट्रवादी लोक न, ओह्दे बिच मुसलमान बी हैन, साढ़े मुसलमान भ्राऽ बी हैन, कश्मीरी भ्राऽ बी हैन जेह्ड़े राष्ट्रवादी लोक न। असें कुसै गी डैलिबरेटली ओह् चीज़ निं आखी, मगर इ'नें लोकें 370, 35 ए दी बजह कन्नै इ'नें बड़ा खामियाजा भुगते दा जम्मू कश्मीर दे बिच। इस बजह कन्नै इ'नें लोकें अपना मन बनाए दा ऐ कि जम्मू कश्मीर दे बिच अस भारती जनता पार्टी दा समर्थन करना। बहुत सारे फोन आंदे न, बहुत सारे लोक मेरे कोल आनियै बौंह्दे बी हैन, डिस्कस चलदी ऐ, मगर साढ़े जेह्ड़े लोक, में फिर आखूंगा कि लोक साढ़े राष्ट्रवादी न और उ'नेंगी पता ऐ कि जेह्ड़ा साढ़े कन्नै पैह्लें नुकसान होए दा ऐ, हून यूनाइट होए दे न। यूनाइट होइयै गै जम्मू कश्मीर दे बिच इक अच्छी मजबूत सरकार जेह्ड़ी भारती जनता पार्टी देग। इक जिसलै गल्ल चली ऐ डीलिमिटेशन दी, चौकी चौरा, मैरा मांदरे, अगर कोई फार एग्जांपल खोड़ दा, खोड़ जि'यां तुस आखेआ छंब कॉन्स्टिट्यूएंसी, उद्धर दा बंदा जित्ती जंदा ऐ, ओह् अपना दफ्तर उद्धर बनांदा। क्या बीजेपी अपना कोई मैट्रो जां कोई ज्हाज रक्खोग उं'दे लोकें ताईं कि भाई अगर कोई कम्म पौग कुसै ने, भामें निक्के कोला निक्का नगारे साइन बी कराने होङन कुसै एमएलए दे, केह् सेवा होग उं'दे कोल, किन्ना पुजङन ओह् 100 किलोमीटर? दिक्खो, भारती जनता पार्टी दा जेह्ड़ा सिस्टम ऐ ना, जेह्ड़े साढ़े लोक न, उ'नेंगी अपनी अपनी थाह्री गै रौह्ना पौना। ओह् जेह्ड़े मैरा मांदरेआ दे न, उ'नें मैरा मांदरेआ गै, तसीलदार मैरा मांदरेआ बैठे दा, बीडीओ मैरा मांदरेआ बैठे दा, ठीक ऐ। जेह्ड़े साढ़े विधायक बनगे, जेह्ड़े विधायक बनगे, ओह् जानगे, क्योंकि तुसें पता, बाह्र दिक्खेआ तुसें कि कोई बी विधायक जेह्ड़ा भारती जनता पार्टी दा घर निं बेही सकदा। हून ओह्कड़ा सिस्टम निं रेह्दा, पैह्लें आह्ली भारती जनता पार्टी निं ऐ। हर विधायक गी फील्ड दे बिच उसी अपनी जेह्ड़ी रिपोर्ट ऐ, ओह् शो करनी पौग, ए तों लेइयै जैड तक्कर, कि सवेरे तों लेइयै शामीं तक्कर उ'नें किन्नियां बैठकां कीतियां न। जि'यां में इक जिला अध्यक्ष आं, इसलै में चौथी बैठक करियै इसलै आवा दा, चार बैठकां में करियै आया इसलै तुं'दे कोल। और एह् जेह्ड़ा तुसें इंटरव्यू बास्तै मिगी काल कीता, ओह्दे बास्तै तुं'दा धन्यवाद। मगर में तुसेंगी इक चीज़ दोबारा आखूं कि जेह्ड़े साढ़े इत्थूं दे लोक न, सारियें विधान सभाएं दे, जेह्ड़े जम्मू दे लोक न, सारियें विधान सभाएं दे। तुसें केह् लगदा ऐ, बेस्ट होआ डीलिमिटेशन दा जेह्ड़ा फैसला, स्हेई फैसला ऐ? दिक्खो, एह् ते तुसें दस्सेआ कि जेह्ड़ी एह् इंडिपेंडेंट जेह्ड़ी संस्था ही। नेईं, रितेश होर आखा दे कि एह् बंद कमरे बिच दिक्खो, ऐसा कुछ निं ऐ, ऐसा कुछ निं ऐ। वीडियो वायरल दा इक ओह्दे बिच दूए सांसद बी ऐ हे, एनसी दे सांसद बी ऐ हे, सारियें पार्टियें दे जेह्ड़े सांसद हे ओह्दे बिच जेह्ड़े बैठे दे हे, जि'नें अपनी अपनी रिपोर्ट भेजी और ऑब्जैक्शन बी फाइल कीते। में एज ए जिला अध्यक्ष में बी ऑब्जैक्शन फाइल कीते दा हा कि एह् जेह्ड़ी चीज़ ऐ, एह् इ'यां होनी चाहिदी और जेह्ड़ा मैरा मांदरे और चौकी चौरा जेह्ड़ा अखनूर कन्नै जोड़ना चाहिदा। अस बी चांह्दे हे कि जुड़ना चाहिदा, मगर फैसला ते हाई कमांड दा ना। हाई कमांड केह् आखगे ओ अगर इं'दी सरकार, इ'यां इनडायरैक्टली ते अस आखना निं चांह्दे, मगर गवर्नर बी, जि'यां कि पैह्ले इं'दे अपने प्रधान होर गै आखेआ हा, रविंदर रैना होर, कि गवर्नर बी अपने गै हैन, सरकार अपनी सैंटर बिच अपनी, ते अगर इं'दी बी ऑब्जैक्शन, इं'दे अगर भेजने पर बी ऑब्जैक्शन निं लग्गै, ते कुत्थै तक एह् स्थिर रौह्ङन? दिक्खो, शिव बैरागी जी, मेरे बड्डे भ्राऽ होरें आखेआ ऐ कि जेह्ड़ा बी पालिसी प्रोग्राम बनेआ, में रितेश हुंदे कन्नै सैह्मत आं, एह् इक बंद कमरे बिच होआ। मिगी इक चीज दी समझ निं आंदी, भारतीय जनता पार्टी दा मैंबर पार्लियामेंट जुगल किशोर शर्मा होर, इं'दे जम्मू कश्मीर दे अध्यक्ष रविंदर रैना होर होन, साढ़े जगदीश भ्राऽ होर अखनूर दे रौह्ने आह्ले डिस्ट्रिक्ट प्रधान होर न, पार्टी इं'दी गल्ल निं सुनै ते मेरे ख्याल इस पार्टी गी रिजाइन करना चाहिदा। एह् मेरा मन्नना ऐ। एह् केह्ड़ी गल्ल आई गेई जी? अगर तुस लोक इंसाफ लोकें गी देना चांह्दे ओ ते फिर तुं'दी गल्ल क्यों निं सुनी? एह् लोकें कन्नै भेदभाव निं कीता इ'नें ते होर केह् कीता? हून मेरे भ्राऽ होरें इक गल्ल आखी, 35 ए दी गल्ल कीती, 370 दी, कि पाकिस्तान दे इशारें उप्पर जम्मू कश्मीर दी सरकार चलदी ही। मिगी दस्सो, केह्ड़ी जम्मू कश्मीर दी सरकार, पाकिस्तान ने केह् कीता साढ़े कोल आइयै? 370 दी बजह कन्नै स्पैशल पैकेज जम्मू कश्मीर गी मिलदा हा। अगर जम्मू दे अंदर 40% लोकें गी नौकरी मिलदी ही, 60% कश्मीर दे लोकें गी मिलदी ही, अस ओह्दे कन्नै बी सैह्मत हे। इं'दी सरकार ने सब भेदभाव कोई निं कीता, बड़ा इंसाफ कीता जम्मू कश्मीर दे लोकें कन्नै 370 ते 35 हटाइयै, कि जम्मू दे अंदर 10% नौकरियां ते 90% कश्मीर दे अंदर भेजियां। एह् हाली असेंगी इंसाफ दी क्हानी पढ़ा करदे न। और जिन्नी बी डिवैलपमैंट ऐ, मिगी तुस इक चीज दस्सो, जम्मू दे अंदर केह्ड़ा इ'नें अलादीन दा चिराग लेआंदा, जेह्ड़ी बड़ी बड्डी डिवैलपमैंट होई ऐ? नमां प्रोजैक्ट जेह्ड़ा लेआंदा, ओह् एह् दस्सन, जेह्ड़ी इ'नें कीता ऐ। जेह्ड़े 2014 कोलू पैह्लें दे प्रोजैक्ट चला दे न, उं'दे उप्पर गै एक्सरसाइज होआ दी, उं'दे उप्पर गै कम्म होआ दे न। अगर साढ़े माननीय प्रधानमंत्री जी जम्मू कश्मीर दे बिच आंदे न, कोई उद्घाटन करदे न, रिबन कटदे न, ओह् जेह्ड़े नींह् पत्थर हे, ओह् बी कांग्रेस दे टाइम दे मनमोहन सिंह होरें रक्खे दे हे। ते एह् असेंगी अज्ज पाठ पढ़ा करदे न। देश हित दी गल्ल करा दे न, मिगी एह् दस्सन जम्मू कश्मीर दे लोकें ने इ'नें केह् बेनिफिट दित्ता। इं'दी सरकार ने जम्मू कश्मीर दे नांऽ दे उप्पर लोकें गी बेवकूफ बनाया। और अस लोक कोई इन्ने बेवकूफ निं आए आं। अज्ज पिछले 7 जां 8 साल दे जिस दिन दी 35A जां 370 हटी दी ऐ, मिगी एह् दस्सन कि जम्मू कश्मीर दी गल्ल छोड़ो, तुस अखनूर दे किन्ने नौजवान बच्चें गी इ'नें रोजगार दित्ता ऐ? केह् आखगे अतुल जी, आम आदमी तू जो ओह् करदे ओ तुस, किन्ना फायदा लैंदे ओ, लग्गोग कि आम आदमी पार्टी गी आने दिन? क्योंकि कुतै ते कुतै जेह्ड़े लोकें दे दमाकै बिच रोश ते है ही ऐ, क्या मैरा मांदरे चौके, बेशक्क जगदीश होर आखै न, हर कमैंट बिच गल्ल कीती जा, हर पोस्टें पर गल्ल कीती जा, एल्लै पोस्टां दड़ा दड़ इ'यै चला दी कि बेइंसाफ होआ ऐ। तुस केह् आखगे ओ, किन्ना फायदा? शिव जी, सब तों पैह्लें कमैंट पोस्टां ते इक अलग चीज़ ऐ, लेकिन ऑन ग्राउंड सिचुएशन बी अगर तुस दिक्खो, उसलै में बी तुं'दे कन्नै पत्रकारिता च हा और में आपे ग्राउंड कवर कीती दी ऐ। इं'दी गै पार्टी दे सरपंच, पंच, डीडीसी मैंबर, बीडीसी मैंबर जेह्ड़ा इसी फैसले दी अपोज करा दे हे, एह्दे खलाफ उ'नें ऑब्जैक्शनां फाइल कीतियां। मेरे भ्राऽ जगदीश होरें आपे मन्नेआ कि उ'नें बी ऑब्जैक्शन फाइल कीती, लेकिन बड़े अफसोस दी गल्ल ऐ, जिसलै कुछ चुनिंदा लीडर इं'दी गै पार्टी दे कुसै मसले दी लेई ऑब्जैक्शन फाइल करदे न, उं'दी गल्ल मनोई जंदी ऐ, क्योंकि उ'नें उत्थूं कंटैस्ट करना ऐ। लेकिन इत्थै कुछ चंद लोकें दा अपना फायदा हा इसी तोड़ने मोड़ने दा, जिस बजह कन्नै इं'दा फैसला एह् चेंज नेईं होई सकेआ। में साफ तौर पर एह् आखना चाहगा कि मैरा मांदर ते चौकी चौरा दी खोड़ कन्नै जोड़ने पिच्छें इक बड़ी बड्डी साजिश ही भाजपा दे कुछ बड्डे नेताएं दी, जेह्ड़े लोक उत्थूं कंटैस्ट करना चांह्दे हे, जि'नें एह् कन्नै होइयै करवाया। तां करियै गै इं'दे लोकें दे बार-बार ऑब्जैक्शन करने दे बाद बी उसी चेंज नेईं कीता गेआ, क्योंकि तुसें दिक्खेआ होना जिसलै सुचेतगढ़ बिच इं'दे गै लोकें, बीजेपी दे लोकें रिजाइन दित्ते, इं'दे पार्टी प्रेसिडेंट ने उसी अपोज कीता ते उसी इ'नें दोबारा ब्हाल करी दित्ता, उस कॉन्स्टिट्यूएंसी जिसी खत्म कीते दा हा, उसी ब्हाल करी ओड़ेआ। इ'यां गै तुसें बड़ी सारी ऐसी एग्जांपलां लब्भियां होनियां जित्थै इ'नें चेंजेस कीतियां होन, लेकिन आखिर ऐसी केह् जिद्द ही अखनूर ते खोड़ दे लोकें कन्नै कि इत्थै जेह्ड़ी ऑब्जैक्शन फाइल होई ओह्दे उप्पर कोई चेंज निं होआ। दूई गल्ल, जेह्ड़े मेरे भ्राऽ होर आखदे न कि एह् इक इंडिपेंडेंट बॉडी ही डिलिमिटेशन कमीशन, जेह्दे उप्पर कुसै दा कोई इंपैक्ट निं होंदा, फिर आखिर कि'यां इक गै पार्टी दी फायदे दे ध्यान दी रखदे होई एह् पूरी डिलिमिटेशन कमीशन दी रिपोर्ट होई? भामें ओह् पार्लियामेंट्री कॉन्स्टिट्यूएंसियां होन, भामें ओह् असैंबली कॉन्स्टिट्यूएंसियां होन, सिर्फ इक पार्टी दी गै कैह्ली उस रिपोर्ट कन्नै फायदा पजाया जा दा? क्यों इं'दी गै पार्टी दे लीडरें जेह्ड़ी जेह्ड़ी ऑब्जैक्शनां फाइल कीतियां, खाल्ली उ'ऐ जेह्ड़ियां मनोइयां, बाकी पार्टियें दी ओह् ऑब्जैक्शनां की निं मनोइयां? क्यों एह् अजें बी डिलिमिटेशन कमीशन अपना तर्क निं रक्खी सका दा कि आखिर केह् वजह ही मैरा मांदरा ते चौकी चौरा दी खोड़ कन्नै जोड़ने दी और परगवाल दी अखनूर कन्नै जोड़ने दी? एह् गल्ल इ'नें पुच्छी। सर, इक मिनट सर, सर, इं'दे सवाल दा जवाब देना पौग कि क्या हा एह्दे बिच, कि ऐसा केह् होई गेआ कि ओह् जरूरी होई गेआ कि उत्थै गै जोड़ना हा? एह् पॉइंट। एह् जेह्ड़ा पॉइंट इ'नें कीता, अस बी इस चीजै पर, असें ऑब्जैक्शन क्यों फाइल कीते हे? एह् तुस बार-बार पार्टी दा नांऽ लै दे ओ कि भारती जनता पार्टी ने इत्थै कीता। अगर भारती जनता पार्टी ने अगर एह् चीज कीती दी होंदी ते असें फिर दोबारा असें अपने सर, तुस, सर, उस बेल्लै अगर सारे किट्ठे होइयै रिजाइन देने दी गल्ल करदे, क्या डिलिमिटेशन थुआढ़ी गल्ल निं मनदा? दिक्खो ना, रिजाइन दा एह्दे कन्नै ते कोई फंड निं बनदा, क्योंकि एह् जेह्ड़ा, एह् कोई पार्टी ने कोई डिलिमिटेशन जेह्ड़ा मुकर्रर नेईं कीते दा ही, एह् सरकार ने कीता, ठीक ऐ ना? सरकार भले ही भारती जनता पार्टी दी ऐ, मगर जेह्ड़ा डिलिमिटेशन कमीशन हा, ओह् इंडिपेंडेंट हा। उ'नें अपने तरीके कन्नै जेह्ड़ा कुछ ते कुछ दमाकै बिच आंदा कि इस चाल्ली दा इन्ना होना सुनो, एह् सिद्धा सिद्धा ऐ कि जेह्ड़ियां दूइयां पॉलिटिकल पार्टियां न, सारियां पार्टियां अपना वजूद बचाने वास्तै एह् जेह्ड़े बयानबाजी करै दियां न, ऐसा कुछ निं ऐ। आम आदमी पार्टी दा जम्मू कश्मीर च केह् वजूद ऐ? कोई वजूद निं ऐ। एह् जेह्ड़े कांग्रेस आह्ले गल्ल करै दे न, साढ़े कन्नै साढ़े भ्राऽ, बड्डे भ्राऽ ने गल्ल कीती ऐ कि 35 और 370 ही जिसलै, और तुसें दिक्खेआ श्रीनगर दे बिच केह् हालत होंदी ही, साढ़े लोक उत्थै तिरंगा नेईं लाई सकदे। अज्ज श्रीनगर दे बिच घर घर लोकें तिरंगे लाए दे न। जिन्ने बी डिपार्टमेंट न, हर डिपार्टमेंट दे ऑफिस दे उप्पर तिरंगा लग्गे दा ऐ। पैह्लें दिखदे हे कोई तिरंगा लग्गे दा तुसें? एह् जेह्ड़े दो निशान, दो विधान जेह्ड़े भारती जनता पार्टी ने त्रोड़े न, और 35A, 370, एह् दोबारा कदें बापस निं आई सकदी ऐ। एह् जेह्ड़े दोबारा साढ़े कांग्रेस आह्ले भ्राऽ जेह्ड़े साढ़े आखा दे न, एह् क्योंकि एह् लोकसभा च और राज्यसभा बिच तुसें पता एह् चीज खत्म होई दी ऐ, एह् दोबारा निं आई सकदी ऐ, ठीक ऐ ना? सर, इक मिनट, में करना, हां जी। इ'नें बड़ी अच्छी गल्ल आखी कि अज्ज श्रीनगर दे बी हर इक दफ्तर च तिरंगा झंडा लग्गे दा। जी, जी। क्या जम्मू कश्मीर भारती जनता पार्टी दे हैड ऑफिस तिरंगा झंडा लग्गे दा? लग्गे दा, क्यों निं लग्गे दा? में आखा नेईं लग्गे दा। लग्गे दा तिरंगा झंडा? बिल्कुल। में जगदीश जी थुआढ़े च निं बोलेआ, मी कंप्लीट करी लैन ते फिर बोलेओ। लग्गे दा निं हा, लोआया गेआ हा। ओह् बीएसएफ, सीआईएसएफ दे एस्पिरेंट्स ना जलूस कड्ढियै गे, झंडा लेइयै गे, अज्ज असें झंडा लाइयै जाना ऐ। ते 2 घैंटे तगर झंडा निं लग्गेआ, पता निं कोह्दे फोन दा इंतजार होआ दा हा, फिर झंडा लग्गेआ। फिर झंडा कि'यां लग्गेआ? बीजेपी दा झंडा उप्पर ते देश दा झंडा थल्लै, उत्थै बी अपमान। फिर ओह् अड़ियै पुलिस आह्लें कन्नै धक्का मुक्की होई, पुलिस आह्लें ने धक्का मार, फिर कुसै दा फोन दिल्ली दा कराया, "महाराज, ओह् इंडिया दा झंडा गलती कन्नै थल्लै आई गेदा, हून केह् करचै?" "करी ओड़ो, उप्पर करी ओड़ो।" इ'यां झंडा लग्गा, एह् शर्म आंदी ऐ भारती जनता पार्टी। मेरी गल्ल सुनो। नेईं, एह् पार्टी आह्ले, दिक्खो, जम्मू परिवर्तन, जम्मू परिवर्तन पर रति शर्मा ने कवरिंग कीती दी ऐ, तुस जाइयै दिक्खी सकदे ओ। में बिल्कुल निं मन्नी सकदा। तुस कि'यां निं मनगे इं'दे कोल? क्योंकि भारती जनता पार्टी तिरंगे दा सम्मान करदी ऐ और भारती जनता पार्टी इक ऐसी पार्टी ऐ जि'न्नै तिरंगा यात्रा कड्ढियां। केह्ड़ी पार्टी ने तिरंगा यात्रा कड्ढी? कोई बी इक पार्टी दस्सै ना। आम आदमी पार्टी दा दस्सो कदूं तिरंगा यात्रा कड्ढी? कांग्रेस ने केह्ड़ी तिरंगा यात्रा कड्ढी? बाकी तुस दिक्खो, तुस पॉलिटिकल एक्टिविस्ट ओ, तुस पॉलिटिशियन बनने दी कोशिश मत करो। पॉलिटिशियन निं बना दा, में ते सच्च सना दा। इक सैकंड, इक सैकंड। पॉलिटिशियन बनने दी कोशिश ना करो। अगर तुस पॉलिटिशियन बनने दी कोशिश करदे ओ, ते तुस पार्टी, कुसै बी पार्टी च आई जाओ, कोई बी पार्टी तुस ज्वाइन करो, अस तुं'दे कन्नै खु'ल्लियै डिबेट करगे। मन करे करी लैगे, फिलहाल साढ़ा कोई मन निं ऐ। रेही गल्ल डीलिमिटेशन कमीशन दी, जि'यां ओह् आखा दे तुस चौकी चौरा ते मैह्रा मांदरें आह्ले, ओह् डीलिमिटेशन कमीशन ने एसी दफ्तर बैठे, गूगल मैप खोह्लेआ, ओह् बाई एयर उ'नें दिक्खेआ भई ओह् चौकी चौरा ते मैह्रा मांदरें कोल पौंदा, ओह् खोड़ कन्नै जोड़ी ओड़ेआ। साढ़ी पूरी कंढी बैल्ट जेह्ड़ी ऐ रिजर्व करी ओड़ी, अखनूर रिजर्व, कन्नै मढ़ रिजर्व, ओह्दे कन्नै लगदा आर एस पुरा रिजर्व, ओह्दे कन्नै लगदा सुचेतगढ़ रिजर्व। फिर जेल्लै बीजेपी दे लीडर चींके सुचेतगढ़ च, रिजाइन दित्ते ते सुचेतगढ़ ब्हाल कीता, लेकिन उत्थै इ'नें दमाग खड़केआ, तरनजीत टोनी ते एंटी बीजेपी ऐ। भ्रावा, अगर रिजर्व करचै केह्, मतलब अगर अस ब्हाल करचै केह् करचै? रिजर्व करी ओड़ने आं, उसी निं लड़न देना। ओह् लड़ग ते असें हारना हारना। जि'न्नै इं'दे एक्स कैबिनेट मिनिस्टर गी डीडीसी चुनाव च हराई ओड़ेआ, जेह्ड़ा इं'दा चेयरमैन कैंडिडेट हा, ओह् थोह्ड़ी बज्जन दिंदा हा, फिर बी उ'न्नै जित्तना। एह् ऐ मेरी गल्ल। अतुल जी, इक राजनीतिक समीकरण दी गल्ल करचै, बिल्कुल इ'नें स्हेई गल्ल आखी कि भाई अगर उत्थै उ'नेंगी डर होई गेआ कि भाई असें हारी जाना, क्या इत्थै बी कोई इस चाल्ली दी राजनीति ही कि भाई क्या पता दिक्खो शिव जी, सब तों पैह्ली गल्ल ऐ कि अखनूर कुसै बी चाल्ली जेह्ड़ी ऐ, एह् रिजर्व होई गै निं ही सकदी, क्योंकि रिजर्व करने आस्तै कुसै सीट दी इक पर्टिकुलर परसेंटेज चाहिदी एससी वोटर्स दी। इसी इ'नें जबरदस्ती रिजर्व करने आस्तै जेह्ड़ा परगवाल दी इत्थै जोड़ेआ, क्योंकि परगवाल बिच एससी वोटरें दी संख्या इक काफी ही। एह् चांह्दे हे जबरदस्ती अखनूर दी रिजर्व करना, क्योंकि अगर अखनूर दी रिजर्व नेईं करदे, रजौरी डिस्ट्रिक्ट दे इं'दे प्रधान दी कांस्टीट्यूएंसी भामें ओह् नशैह्रा ही, उसी रिजर्व करना पौंदा हा इ'नें उसी बचाने आस्तै। उसी बचाने आस्तै इ'नें जबरदस्ती अखनूर दी रिजर्व कीता और परगवाल दी दरेआ पारों चुक्कियै, ओह् इक कंढे दा चुक्कियै इ'नें दूए कंढे उप्पर जोड़ेआ और इ'नें बलि कुंदी दित्ती? चौकी चौरा ते मैह्रा मांदरें दे लोकें दी और परगवाल दे लोकें दी। अज्ज एह् आखदे न कि उत्थूं दे लोक राष्ट्रवादी लोक न। मिगी इक गल्ल दस्सो, जिन्नी मर्जी मंगाई बधी जा, तुस राष्ट्रवादी उसी बर्दाश्त करदे र'वो। डाक्टर अस्पताल लब्भन नेईं लब्भन, तुस मरी जाओ, लेकिन तुस राष्ट्रवादी उसी बर्दाश्त करदे र'वो। तुसें सड़कां लब्भन नेईं लब्भन, तुस राष्ट्रवादी ओ, तुस उसी बर्दाश्त करदे र'वो। एह् कनेहा राष्ट्रवाद ऐ जेह्ड़ा राष्ट्रवादियें गी गै मारने पर पिच्छें लग्गे दा? एह् तां करियै में आखा दा तुसें कि भारती जनता पार्टी कोल सिर्फ खोखले नारे रेही गेदे न राष्ट्रवादी दे। एह् कु'नें लोकें गी सर्टिफिकेट देना चांह्दे न राष्ट्रवाद दे? इ'नेंगी कोई पुच्छै कि अजादी कोला पैह्लें इं'दा केह् रोल रेहा अजादी दी लड़ाई बिच? फिर इ'नेंगी असली राष्ट्रवाद दा पता लग्गै। एह् लोक ओह्दे पर जवाब देन कि अजादी दी लड़ाई च इं'दा किन्ना कंट्रीब्यूशन हा, इं'दे किन्ने लोक अंग्रेजें दी जेलें बिच रेह्। फिर उसलै पता लगदा कि असली राष्ट्रवादी कौन लोक हे। सर, केह् आखगे? में भ्राऽ हुंदी इक गल्ल दा जवाब देङ। मेरे भ्राऽ होरें एह् गल्ल आखी ऐ कि तिरंगा, इ'नें तिरंगा दिक्खेआ ही अज्ज, इ'नें तिरंगा गी ते अडाप्ट निं कीता। मिगी गर्व ऐ, मेरी कांग्रेस पार्टी दा में इक सिपाही आं। साढ़ी कांग्रेस पार्टी दा जेह्ड़ा झंडा, ओह् बी तिरंगा ऐ, उस तिरंगे दे उप्पर नशान ऐ। असें कुसै कोला सर्टिफिकेट लैने दी कोई जरूरत नेईं। बाकी रेहा सोआल, इ'नें तिरंगा दी यात्रा अज्ज कड्ढी। में सन 1988 दे बिच उसलै अठमीं क्लास दा स्टूडेंट हा। कश्मीर दा लेइयै मध्य प्रदेश तक असें कांग्रेस पार्टी दे नेतृत्व बिच, कुलदीप शर्मा दे नेतृत्व बिच, हुशियारपुर दे मैंबर पार्लियामेंट होंदे रेह् न, अपने नांऽ याद भुल्ली गेआ उं'दा, उं'दे नेतृत्व बिच असें तिरंगा यात्रा पूरे हिंदुस्तान बिच कड्ढी। में उसलै अठमीं क्लास दा स्टूडेंट हा। एह् अज्ज असें दस्सा दे भई तिरंगे दी केह् वैल्यू ऐ। अज्ज तिरंगे दी वैल्यू केह् ऐ? साढ़ा तिरंगा अगर जित्थै बी एह् तिरंगा लांदे न, तिरंगा सवेरै उप्पर लांदे, शामीं पैरें बिच होंदा। एह् क्या साढ़े तिरंगे दी तौहीन निं करा दे? जी, सब तों एह् असें की तिरंगा दसङन? दिक्खो, जि'नें दफ्तरें उप्पर अज्ज दावे करदे न कि उस दफ्तरा पर, सरकारी दफ्तरा पर बड़े गर्व कन्नै साढ़ा तिरंगा उप्पर चढ़े दा ऐ, लेकिन उस्सै दफ्तरा अंदर तुस दिक्खो, अगर उस्सै तिरंगे दे थल्लै उस दफ्तरा अंदर अज्ज रज्जियै करप्शन चला दी, ओह् तिरंगे दा सम्मान ऐ जां अपमान ऐ? पैह्लें कोई इ'नेंगी ओह् पुच्छै। तुस तिरंगा चढ़ा दो, बड़ी अच्छी गल्ल ऐ। श्रीनगर बिच पैह्लें बी 15 अगस्त होंदी रेही, पैह्लें बी 26 जनवरी होंदी रेही, पैह्लें बी सरकारी फंक्शन होंदे रेह्, झंडे पैह्लें बी चढ़दे रेह्, कोई पैह्ली बारी निं इ'नें चाढ़े। जां एह् इत्थूं दे लोकें दी पैह्ली बारी तिरंगा निं दस्सन। लाल चौक दे बिच, लाल चौक दे बिच कदूं चढ़ाया तिरंगा? केह्ड़ी पार्टी ने तिरंगा चढ़ाया? भारती जनता पार्टी दे कार्यकर्ताएं कोशिश कीती। साढ़े माननीय, जेह्ड़े पैह्ले साढ़े स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जी हे, उ'नें कोशिश कीती तिरंगा चढ़ाने दी। साढ़े नरेंद्र भाई मोदी जी, उ'नें तिरंगा चढ़ाने दी कोशिश कीती। एह् जेह्ड़ियां पार्टियां जेह्ड़ियां आखा दे, आम आदमी पार्टी जां जेह्ड़ी कांग्रेस पार्टी, इ'नें कदूं कोशिश कीती श्रीनगर दे बिच तिरंगा चढ़ाने दी? एह् जेह्ड़ियां जिसलै इंदियां सरकारां हियां, एह् ते इत्थै बज्जन बी नेईं दिंदे हे, कुसै पार्टी गी बज्जन बी नेईं दिंदे हे। तिरंगे निं चढ़ाए जंदे, राजनीति आस्तै तिरंगे निं चढ़ाए जंदे, तिरंगे आस्तै दिला च सम्मान होना चाहिदा। इ'नेंगी कोई पुच्छै, इं'दे भारतीय जनता पार्टी दा गै राज हा, जिसलै सुनीता अरोड़ा जम्मू दा उट्ठियै कश्मीर दे लाल चौक च तिरंगा फहरा दी, उसलै उसी कैह्ली गिरफ्तार बलात्कार कीता? कोह्दे अंडर हा उसलै ओह् शासन? मिगी इस चीज दे बारे च कोई नालेज निं ऐ जेह्ड़ी मेरे भ्राऽ ने एह् गल्ल आखी ऐ, मगर मिगी इन्ना मिगी नालेज ऐ कि जम्मू कश्मीर दे बिच मेरा 18 साल होई गेआ इस पार्टी कन्नै, भारती जनता पार्टी कन्नै चलदे, मगर में दिक्खेआ कि भारती जनता पार्टी तिरंगे दा पूरा सम्मान करदी ऐ। और अज्ज बी जो कुछ होआ ऐ, डीलिमिटेशन गी जेह्ड़ा बी किश होआ ऐ, असें अपने ऑब्जैक्शन फाइल कीते दे हे। बाकी जो बी कोई कमीशन ने कीता, सिर मत्थे ऐ, अस उसी मनगे। और एह् पार्टियां मन्नन जां नेईं मन्नन हैन, जनता कुत्थै जाग? तुस जनता मनदे ओ? भारती जनता पार्टी कन्नै जाग, जनता भारती जनता पार्टी कन्नै जाग। और आने आह्ले समें बिच तुस दिखगे कि दोनों सीटां जेह्ड़ी रतेश जी किश आखना, रतेश जी केह् आखदे? एह् जगदीश होरें जि'यां आखेआ कि 370, 35 ए टुट्टने दा जम्मू कश्मीर दे वासियें गी बड़ा फायदा होआ। में फायदे लगां गनान। पैह्ला फायदा, जम्मू कश्मीर दा नांऽ हा मंदिरों का शैह्र, मंदिरा दा शैह्र बनाई ओड़ेआ। 228 वाइन शापां पिछले साल इक मुश्त, हून बी ताजा ताजा 51 वाइन शापां। पैह्लें एह् दिक्खेआ जंदा हा, इक डिस्टेंस होंदा हा 100 मीटर दा, कुतै 100 मीटर दे दायरे अस्पताल ते निं ऐ, 100 मीटर दायरे स्कूल ते निं ऐ। हून एह् ऐ कि सड़क दे इस पार वाइन शाप, सड़क दे उस पार मंदर। एह् तोहफा। ओह् केह्ड़ी ताकतां ही जेह्ड़ी सतपाल मलिक गवर्नर जेह्ड़े हे साढ़े, जेल्लै लास्ट, जेह्ड़ी साढ़ी स्टेट ही जम्मू कश्मीर दे आखरी जेह्ड़े गवर्नर हे सतपाल मलिक, ओह् केह्ड़ी ताकतां ही जि'नें इ'नेंगी 400 करोड़ रपेआ ऑफर करा दी ही रिश्वत, और किस बास्तै करा दियां हियां? में इक्को डिमांड रक्खना, इक्को डिमांड रक्खना कि अगर तुस, क्योंकि तुं'दा इक घोशणा पत्र च बी हा कि असें 370 तोड़नी ऐ, तुसें तोड़ी, बड़ी खुशी दी गल्ल ऐ। फिर हिमाचल, बैरागी जी सुनो, फिर हिमाचल, असम ते गुजरात, एह् त्रै स्टेटां ऐसियां न, होर बी हैन, नार्थ ईस्ट स्टेटां बी हैन, जित्थै आर्टिकल 371 लग्गे दा। ओह्दा मतलब ऐ जम्मू कश्मीर दे वासी ते देश दे बाकी हिस्से दे वासी उत्थै ना जमीनां खरीदी सकदे ते ना नौकरियां करी सकदे। ते इक देश च दो रूल कि'यां बनाए दे? अगर तुसेंगी बुरा लगदा ऐ 370 गी ब्हाल करने गी, कोई होर नांऽ देई ओड़ो, 571, 671, 771, 371, लेकिन साढ़े बच्चें गी, उ'नेंगी उं'दी नौकरियें दा हक ते उं'दी जमीनें दा हक बापस देई ओड़ो। एह् तुस बड़ा गलत करा दे ओ। आलरेडी जम्मू कश्मीर च 30 लक्ख युवा बेरोजगार ऐ। ओह् 3 लक्ख युवा घर बैठे दे, जि'नें एमफिल, पीएचडी कीती दी ऐ, उप्परा तुसें 370 तोड़ियै उ'नेंगी तुस देश दे बाकी हिस्सें कन्नै लड़ा दे ओ। और में बाह्र रेही आए दा, में बाह्र नौकरी बी करी आए दा, बाह्र पढ़ी बी आए दा। मेरा अज्ज बी मन्नना ऐ कि जम्मू कश्मीर दा युवा देश दे बाकी हिस्से दे युवाएं कन्नै नेईं कंपीट करी सकदा, क्योंकि अस शिक्षा च बड़े पिछड़े दे आं। जी, अतुल जी, इक गल्ल, अस जिसलै ग्राउंड बिच होन्ने आं ते तुस आम आदमी पार्टी कन्नै जुड़े दे ओ, मगर ग्राउंड बिच जिसलै अस लोकें कन्नै गल्ल करने, बड़े सारे लोक आखदे न, आखदे कि अस रुस्से दे भ्राऽ आं, असें वोट, बेशक्क अस इसलै बीजेपी कोला रुस्से दे, मगर जंदे बेल्लै असें वोट फिर बीजेपी गी पाना। क्या ऐसा कोई है समीकरण? दिक्खो शिव जी, अजें चुनाव थोह्ड़ी जेही दूर न। जि'यां जि'यां चुनाव कोल आङन, उसलै पार्टियें दे मैनीफेस्टो आने, उसलै लोकें फैसला करना केह्ड़ी पार्टी कि'नें मुद्दें उप्पर चुनाव लड़ा दी ऐ। जेह्ड़े लोक अज्ज एह् दावा करै दे न कि आम आदमी पार्टी कुतै खाते च गै निं ऐ, कुतै ओह्दा कोई वजूद ही निं ऐ, कुतै इं'दा कोई आर्गेनाइजेशन स्ट्रक्चर गै निं ऐ, एह् उ'ऐ लोक न जि'नेंगी असें दिल्ली च बी आईना दस्सी ओड़ेआ, पंजाब च बी आईना दस्सी ओड़ेआ। और जिन्ना ओवर कॉन्फिडेंस कन्नै एह् लोक बोला दे न, इ'नें दी जेह्ड़ा इं'दा वजूद ऐ, ओह् आने आह्ले चुनाव बिच जम्मू कश्मीर च बी दस्सी ओड़गे। और अस तुसेंगी पूरे विश्वास कन्नै दसगे, तुस लीडिंग जिन्ने बी जम्मू कश्मीर दे न्यूज़पेपर न, तुस रोज पढ़ो, 10 तों 15 ज्वाइनिंग प्रोग्राम आम आदमी पार्टी दे जम्मू कश्मीर दोनें खित्तें च। भारती जनता पार्टी दा ते सिर्फ इक्कै खित्ते च अपना वजूद ऐ ना, जम्मू खित्ते च गै, कश्मीर च ते नेईं ना। लेकिन आम आदमी पार्टी दी दोनें खित्ते दे लोक जेह्ड़े बड़ा अच्छा रिस्पांस देआ दे न, क्योंकि उ'नें लोकें गी पूर्ण विश्वास ऐ कि एह् इक पार्टी ऐ जेह्ड़ी हून रोजगार उप्पर गल्ल करग, हैल्थ उप्पर गल्ल करग, एजुकेशन उप्पर गल्ल करग, और करप्शन, जित्थै जम्मू कश्मीर अज्ज पूरे हिंदुस्तान च दूए नंबर पुज्जी दा, ओह्दे उप्पर गल्ल करग। ते में पूरे विश्वास कन्नै आखी सकना, जिस युवा ने 2014 बिच भारतीय जनता पार्टी दी पावर च आंदा, अज्ज उ'ऐ युवा मन बनाई चुके दा कि आने आह्ला समें उ'नें इक विजनरी लीडरशिप केजरीवाल होरें दी मौका देना जम्मू कश्मीर बिच। और एह् में थुआढ़े कन्नै प्रामिस करियै जा ना। और रेही गल्ल डीलिमिटेशन दी, फाइनल नोट तुसें, फाइनल अपना कमेंट एह्दे उप्पर देई ओड़ना। एह् जेह्ड़े आखा दे न कि लोक बड़े खुश न इस डीलिमिटेशन रिपोर्ट कन्नै, जाओ ग्राएं च उं'दे लोकें कोल, अपने आप तुसेंगी पता लग्गी जाग। सर, इक गल्ल, एह् डीलिमिटेशन दे बाह्र तों लग्गा, में इक दिल्ली दी गल्ल कीती जा, हनुमान जयंती उप्पर इक बड़ा तगड़ा तैह्लका मचेआ ते अपने पंजाब च ते तुसें दिक्खी गै लेआ, खालिस्तान दे सपोर्ट बिच लोकें आखेआ कि आम आदमी पार्टी खालिस्तान दे सपोर्ट बिच, मन्नो जां ना मन्नो, हिंदुस्तान बिच बीजेपी दा वर्चस्व ताइयों ऐ क्योंकि ओह् हिंदुएं गी ज्यादा सपोर्ट करदी ऐ। ते तुस सैकुलर दा बेशक्क तुस प्हाड़ा पढ़दे ओ, मगर इनडायरैक्टली लोक आखा दे न कि एह् जेह्ड़े न हिंदू बरोधी पार्टी ऐ। दिक्खो शिव जी, में तुसेंगी दस्सी ओड़ां कि भावां जदूं दी बीजेपी सत्ता बिच आई दी ऐ, तुस रिकार्ड कड्ढी लैओ, फिगर्स कड्ढी लैओ, अगर साढ़े हिंदुस्तान च सब तों मते दंगे कदें होए न, ओह् अदूं अदूं होए जदूं जदूं भारतीय जनता पार्टी पावर बिच आई। रेही गल्ल, तुसें पंजाब च आखेआ, तुसें दिक्खेआ 2 घैंटे दे अंदर पूरी सिचुएशन जेह्ड़ी ओह् कंट्रोल च आई गेई। IG transfer, SSP transfer, SP, DSP, इन्नी जबरदस्त कार्रवाई और सारे दे सारे लोक गिरफ्तार कीते गे जेह्ड़े ओह्दे च शामिल हे। और शामिल कौन लोक हे? कोई कांग्रेस दा, कोई अकाली दल दा, कोई भारतीय जनता पार्टी दा, अस ते निं आखा दे, खबरां आखा दियां ना। और रेही गल्ल दिल्ली दी, तुसें आखेआ कि हनुमान जयंती आह्ले दिन उत्थै कुछ शरारती तत्वें कार्रवाई कीती, अस बी मन्ना दे आं, लेकिन ओह्दे अगले दिन दोनें लोकें, हिंदुएं मुसलमानें, एड्डी बड्डी तिरंगा यात्रा कड्ढी, ओह्दे उप्पर कुसै दा कोई कमैंट निं ऐ। ओह्दे उप्पर की निं कोई बोलदा? सर, क्या आखदे? तिरंगा यात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् कढोआई गेई ऐ, ठीक ऐ ना? एह् जेह्ड़े आखा दे न भला आम आदमी पार्टी दा, आम आदमी पार्टी दे 15 दिन होए न, 20 दिन होए ज्वाइन करियै आए दे, रातीं मेरे कोल आए दे होंदे न, रातीं मेरे कोल आए दे होंदे न जेह्ड़े लोक ज्वाइन करियै आए दे पार्टी, रातीं मेरे कोल आए दे होंदे, "प्रधान जी, हून गलती होई गेई, हून कि'यां होई सकदा ऐ?" थोह्ड़े दिनें बाद साढ़ा इत्थै भारती जनता पार्टी दा इक बड़ा अच्छा कार्यक्रम होना ऐ। उस कार्यक्रम दे बिच गै तुस दिक्खी लैओ, हून जिला दा दफ्तर दा साढ़ा उद्घाटन होना ऐ। जेह्ड़े आम आदमी पार्टी कन्नै ज्वाइन करियै आए दे न ना, ओह् साढ़े कोल उत्थै भारती जनता पार्टी दा पटका पुआना उ'नें। उं'दा आखना घर वापसी, घर बिल्कुल, घर वापसी, घर वापसी। साढ़ा ते कोई गेआ निं ऐ। एह् जेह्ड़े लोक गेदे न, कांग्रेस दे गेदे, एनसी दे गेदे, पीडीपी दे गेदे, साढ़ा भारती जनता पार्टी दा कुसै कार्यकर्ता दा नांऽ लैओ ना कि जि'नें आम आदमी पार्टी जेह्ड़ी ज्वाइन कीती ऐ। सर, केह् आखदे ओ, कांग्रेस सारी जेह्ड़ी आम आदमी पार्टी चली ऐ, क्या आम आदमी पार्टी जेह्ड़ी कांग्रेस दा दूआ रूप ऐ? में भ्राऽ हुंदी गल्ल दा जवाब दिन्ना। मिगी इक बंदा दस्सो जेह्ड़ा कांग्रेस दा, जि'नें आम आदमी पार्टी ज्वाइन कीती ऐ। आम आदमी पार्टी उ'नें लोकें ज्वाइन कीती जि'नें अज्ज, में सुनो गल्ल। तुसें, मेरे भ्राऽ कोल खलोते दे न, दूर जाने दी जरूरत, मेरे भ्राऽ अतुल जी कोल खलोते दे न। अतुल होर ते पार्टी दे कुतै रेह् निं हैन। मेरी गल्ल सुनो। अतुल होर ते इंडिपेंडेंट। दिक्खो, ऐसा कुछ नहीं है। मेरे भ्राऽ होर खलोते, मेरे छोटे भ्राऽ न अतुल होर, कांग्रेस पूरे परिवार कन्नै, यानी कि जेह्ड़े एह् कांग्रेस कन्नै बिलोंग करदे हे और बड़ा अच्छा इं'दा, यानी कि कांग्रेस बिच बी इं'दा ओह् हा, ठीक ऐ। पार्टियां जेह्ड़ियां, तुसें आखेआ कि इक बंदा दस्सो। एह् अतुल होर बी एह्दे कोला बैटर जवाब देई सकदे न। अतुल हुंदे दादा जी कांग्रेसी हे, अतुल हुंदे फादर साहब कांग्रेसी होई सकदे हे, मतलब कि जिसी खानदानी पैदाशी कांग्रेसी आखी सकने आं, लेकिन अतुल हुंदा ते पार्टी बिच गे ही निं कदें। इ'नें दे शिव जी, में आपे कदें ऑफिशियली कांग्रेस ज्वाइन नहीं कीती। तुसें याद होग, पिछला म्युनिसिपैलिटी चुनाव जेह्ड़ा में कांग्रेस दे खिलाफ लड़े दा, ठीक ऐ ना? में इक आजाद उम्मीदवार हा। रेही गल्ल एह् आखदे कि जिन्ने लोक ज्वाइन करा दे, ओह् सारे दे सारे गै कांग्रेस दे न। मी दस्सो, लगभग 100 दे अधिक सरपंचें ज्वाइन कीते, क्या इन्ने सरपंच सारे कांग्रेस दे हे? क्यों, जगदीश सरपंच कांग्रेस दा? बिल्कुल नहीं। केह्ड़ा जगदीश? तुसें लोकें गी उसी पटका पोआइयै पार्टी दफ्तर ज्वाइन करवाया। जगदीश, जल्दी घर वापसी होई गेई ओह्दी, ठीक है ना? ऐसा कुछ नहीं है। जल्दी गै जेह्ड़े एह् बड़े सारे लोक न, ठीक है ना, बड़े सारे लोक न जेह्ड़े उ'नें पैह्लें बीजेपी ज्वाइन कराई दी इ'नें। जगदीश होर ते बीजेपी बड़े सारे, मेरी गल्ल सुनो, जगदीश होर, तुसें कुसै कार्यक्रम फिर इक गल्ल ते होई क्यों नहीं? हर कार्यक्रम सर, एह्दा मतलब एह् होई गेआ कि जेह्ड़े कांग्रेस दे थुआढ़े बीजेपी बिच गेदे न, उ'नें आह्ली तुसें रिफ्यूजी गै समझे दा? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। जि'नें भारतीय जनता पार्टी, हून तुसें उ'नेंगी कांग्रेस जेह्ड़े लोक भारतीय जनता पार्टी बिच शामिल होई गेदे न, चाहे कल कांग्रेस छड्डी अगर भारतीय जनता पार्टी, तुसें उ'नेंगी कांग्रेस दा आखेआ, जगदीश भगत होरें तुसें कांग्रेस दा आखेआ, ओह् सॉरी, जगदीश होरें कांग्रेस दा आखेआ। दिक्खो, जगदीश होर इ'नें बोलेआ कि कुसै इक बंदे दा नांऽ लाओ कि जेह्ड़ा बंदा गेदा ऐ। बीजेपी बिच में तुसें सिद्धी सिद्धी इत्थै मिसाल देई ओड़ी। अतुल सूदन होर, अतुल सूदन हुंदी तुसें में मिसाल देई ओड़ी। एह् अपना जगदीश हुंदी, जगदीश सरपंच हुंदी तुसें में मिसाल देई ओड़ी। होर बी बड़े सारे। ज्वाइन कीती ही नेईं कीती? क्या उ'नें भाजपा ज्वाइन कीती ही नेईं कीती? क्यों नहीं कीती? क्यों नहीं कीती? जिस दिन श्याम लाल शर्मा होरें ज्वाइन कीती, उं'दे कन्नै उ'नें ज्वाइन नहीं कीती दी। उस दिन ते बड़े सारे तुस बी बिच शामिल हे। उस दिन बिल्कुल नहीं। एह् अपना जगदीश हुंदी, जगदीश सरपंच हुंदी तुसें में मिसाल देई ओड़ी। होर बी बड़े सारे। ज्वाइन कीती ही नेईं कीती? क्या उ'नें भाजपा ज्वाइन कीती ही नेईं कीती? क्यों नहीं कीती? क्यों नहीं कीती? जिस दिन श्याम लाल शर्मा होरें ज्वाइन कीती, उं'दे कन्नै उ'नें ज्वाइन नहीं कीती दी। उस दिन ते बड़े सारे तुस बी बिच शामिल हे। उस दिन बिल्कुल नहीं। बिल्कुल नहीं हा। हून तुस मी कांग्रेसी आखेआ, हून तुस बीजेपी दा आखा दे। तुस अपनी गल्ला पर स्टैंड रक्खो, तुस रक्खो स्टैंड अपनी गल्ला पर। मी दस्सी ओड़ो ना, मेरी कांग्रेस दी मैंबरशिप दस्सी ओड़ो। मी क्या थुआढ़े कोला सर्टिफिकेट चाहिदा? मी थुआढ़े कोला सर्टिफिकेट चाहिदा? कांग्रेस केह्ड़ी रैली च दिक्खेआ तुसें? कोई सबूत देने दी जरूरत नहीं है कुसै गी, कोई सर्टिफिकेट देने दी जरूरत नहीं है। मी केह्ड़ी रैली च दिक्खेआ तुस? तुस कांग्रेसी थे। मी दस्सी ओड़ो ना, मेरे तुं'दे फादर साहब कन्नै बी तुं'दी गल्ल होंदी ऐ, आखा दा। ऐसा कुछ नहीं है। फादर साहब हुंदी गल्ल रैह्न देओ ना, ते उं'दी गल्ल करो। मेरी गल्ल सुनो, में इं'दी गल्ल करा दा। कुतै पुत्तर कुतै जाई सकदा ऐ, एह् जेह्ड़े लोक अज्ज आम आदमी पार्टी गेदे न, कल साढ़े कन्नै होने न, में तुसेंगी गारंटी लिखियै दिन्ना, मेरे भ्राऽ न। और एह् जेह्ड़े कांग्रेस आह्ले बी जिन्ने बी हैन, क्योंकि कांग्रेस मुक्त होई चुकी दी ऐ इत्थूं, कांग्रेस बिल्कुल मुक्त होई चुकी दी ऐ। और आम आदमी पार्टी दे जम्मू कश्मीर बिच एह्दा वजूद निं ऐ। इस बजह कन्नै जेह्ड़े जिन्ने बी इत्थै लोक हैन, ओह् भारतीय जनता पार्टी। जी, जी, रितेश जी, जल्दी शार्ट बिच। एह् चीज खतरनाक ऐ। तुस एह् नारा देओ ना, सानू जेह्ड़ी कांग्रेस दी विचारधारा ऐ, असें देश गी ओह्दे कोला मुक्ति दिला। में ते कांग्रेस दा कोई ओह् निं ऐ, स्पोक्स पर्सन निं ऐ, ओह् इत्थै खड़ोते दे न, में सच्चाई पर बोलना। तुस एह् नारा देओ, मिगी बड़ी शर्म लगदी ऐ जिसलै एह् आखदे ना, "कांग्रेस मुक्त भारत।" कांग्रेस मुक्त भारत तुस जिंदगी च निं करी सकदे, 10 जन्म लेई लैओ। एह् नारा तुस दिंदे देश च, कांग्रेस दी विचारधारा कोला असें मुक्ति दिलानी ऐ, ओह् जचदी ऐ। तुस आखदे ओ राहुल गांधी है केह् ऐ? कक्ख बी हैनी ऐ। फिर कैमरे लेई लेइयै चोरी ओह्दी जसूसी कैह्ली करा दे होंदे, पिच्छे पिच्छे कैह्ली फिरा दे होंदे? जसूसी करा दे, तुसें दिक्खेआ? नेपाल च पब च पड़कोया। ब्याह कोई निं गेदा। जवाब में देना। इक मिनट। तुं'दे देश दा प्रधानमंत्री बी उस जनानी कन्नै फोटो खचा दा। एह् गलत। जगदीश, कुलदीप जी, जगदीश जी, में कुसै दे बिच निं बोलदा, मेरी रिक्वेस्ट ऐ तुं'दे कन्नै बी। राहुल गांधी इक प्राइवेट फंक्शन च गेआ। हर बंदे दी पर्सनल लाइफ होंदी, तुं'दी बी होंदी ऐ, मेरी बी ऐ, इं'दी बी ऐ, हर कुसै दी होंदी। ओह् अपने इक महिला मित्र ही, ओह्दे ब्याह् गेआ, ते पब च हे, टोस्ट चुक्की लेआ, पींदे न। टोस्ट निं, पैग, पैग। चलो, पैग। पैग गलाओ। तुस उसी पैग देसी नांऽ देई लो, में थोह्ड़ा हाई फाई देई ओड़ेआ। जेल्लै परवेज मुशर्रफ आए दा हा आगरा सबमिट करन, जदूं डायलाग होना हा, ते क्या वाजपेयी साहब ने उत्थै शराब दा, मेरे राजनीतिक गुरु न, में, परमात्मा उ'नें अपने चरणें च रक्खे, क्या वाजपेयी साहब परवेज मुशर्रफ दी लाड़ी कन्नै निं शराब पिया दे हे? ओह्दे च केह् होंदा? बड़ा कुछ होंदा राजनीति च। क्या प्रकाश जावड़ेकर, इं'दा पूर्व केंद्रीय मंत्री, ओह् शैंपेन दी निं इ'यां डुआरा हा इक पार्टी च? ओह्दी फोटो बी हैन, में तुसेंगी दस्सी ओड़ना। ते बगैर बुलाए तुस कैह्ली चली गे नवाज शरीफ दी बिरयानी खान? उत्थै तुस कन्नै सैर करन जा दे हे। तुम पियो तो गंगा जल है ये और वो पिए तो है ये शराब। क्या बात है यार। तुस पॉलिटिकल एक्टिविस्ट निं ओ, तुस पार्टी कन्नै बिलोंग करदे ओ। तुस मेरी गल्ल सुनो, में तुसेंगी चाह्न्नां, तुं'दे अग्गें में विनम्र प्रार्थना करना, तुस कुसै पार्टी दे बनियै आओ, अस तुं'दे कन्नै डिबेट करगे, तुस साढ़े छोटे भ्राऽ ओ। तुस जदूं, जगदीश जी, जदूं में पार्टी ज्वाइन करनी होग, में सारे कोला पैह्लें तुसें इन्फार्म करूं। फिलहाल में फिर में तुसें उम्मीद करना, भारतीय जनता पार्टी दा गै पटका पुआंग और उस्सै गै विचारधारा कन्नै तुसें चलाने दी कोशिश करङ। नमस्कार बरागी जी, तुसें साढ़ा सारें दा इंटरव्यू लेआ, बहुत बहुत धन्यवाद। जी, जी, जी। दिक्खो जी, साढ़े भ्राऽ होरें आखेआ कि राहुल गांधी होर गे कुत्थै? पैग लान। राहुल गांधी दे मित्तर कोई रिलेशन बिच कोई मैरिज हा, मैरिज दा फंक्शन हा, ब्याह् बिच ओह् गे। अगर उ'नें कोई सोडे दा गलास, कोल्ड ड्रिंक पीती ते उसी इ'नें शराब बनाई दित्ती। में इं'दे माननीय साढ़े प्रधानमंत्री साहब, साढ़े लाओ जां इं'दे लाओ, ज्हाजा उप्परा उतरदे न, अंडानी दी लाड़ी खड़ोती दी ऐ अनीता अंबानी, उं'दे हत्थें गी हत्थ जोड़ियै ते घोटियै दबांदे न। ओह् केह् होंदे न करा दे? अस उ'नेंगी गलत नजरिये कन्नै ते निं लेई सकदे। उं'दी अपनी मित्तरता ऐ, अच्छे रिलेशन, अपने होई सकदा ओह् भैन भ्राऽ दा रिश्ता होऐ, अस उसी गलत तरीके कन्नै लैता, बड़ी शर्म दी गल्ल ऐ। असेंगी इ'नें लोकें कोला बचना ऐ। साढ़े, में जेह्ड़े बी मेरे भ्राऽ सुना दे होन, असेंगी जेह्ड़ा ऐ कि असेंगी ओह् बंदा चाहिदा जेह्ड़ा इक गुलदस्ते आह्ला लेखा लेइयै इस देश गी चला, ना कि मजहब दे नांऽ पर कुसै गी लड़ा। असें इ'नें लोकें कोला दूर रौह्ना ऐ, इं'दे लोकें कोला बचना ऐ। Thank U, जय भारत। सारे आए मेहमानें दा मता मता धन्यवाद ऐ। ते बड़ी गै हैल्थी डिबेट होई ऐ, बड़ी गै गल्लां सुनने गी लब्भियां ते बड़ी गै गल्लां पुट्ठी सिद्धियां बी लब्भियां। डीलिमिटेशन गी लेइयै जेह्ड़ा बीजेपी दे प्रवक्ता ने ठीकरा जेह्ड़ा ऐ डीलिमिटेशन कमीशन उप्पर सुट्टेआ, हालांकि जि'यां कि लोक आखदे न कि जेह्ड़ा डीलिमिटेशन बी जेह्ड़ा ऐ इं'दे गै लोकें दा ऐ, उद्धर गै आम आदमी पार्टी ने बी एह् अपना स्टैंड क्लियर करी ओड़ेआ कि आने आह्ले दिनें बिच डीलिमिटेशन दा फायदा भरपूर उ'नेंगी लब्भी सकदा, क्योंकि डीलिमिटेशन दा जेह्ड़ा फैसला गलत हा ते लोकें जिसलै वोट पाने होंदे न, फिर उ'नें अपनी जेह्ड़ी पावर ऐ उत्थै गै दस्सनी होंदी ऐ। तुस अपने कमेंट बाक्स बिच हर गल्लै गी जाहिर करेओ। ते में थुआढ़ा अपना भ्राऽ प्रीत शिव बिरागी, बॉबी शर्मा कन्नै अखनूर।